संपादक के मोर बाटे से उलगुलान जोहार जनात हो। जोहार। जोहार। जेहेतु आज कार्बी आलंग में फर्स्ट टाइम मोर लागिन फर्स्ट टाइम सब समाज और बुद्धिजीवी मोल के एके संगे भेंट पाऊँ, ওটা सबसे मोर लागिन गौरव पर माने कुछ तो होना चाहिए, কোনো তো হয়ে লাগে। যেহেতু compare to six schedule area Karbi Anglong একটা डिस्ट्रिक्ट काउंसिल के अंडर में सिक्स शेड्यूल लगे, সেরকম हमनी हुआ একটা ডিস্ট্রিক্টের अंडर में हमनी six schedule area में आई, जोटा নাকি বিটিসি হেকে এখন প্রমোদ বড়োকে বিটিআর কে মই বাগরা লামা চড়া নি করবো। অধ্যক্ষ আদিবাসী ছাত্র সন্তাকে টার্গেটে লাগে all round development and protection to Adivasi identity and culture. Justin Lakra के द्वारा से और उस समय के फाउंडर जितना ही रहें उमन के द्वारा से जोटा खोलाल जाए रहे, जे समय आदिवासी के जान काले लेवत रहे, कुकराझार में जे हमारा आदिवासी के मारला का लगे दुश्मन लगे ना फुर्ती लगे ना मन कर बांधुक पूर्ण हो जाए रहे चेक करे लगे काले मार रहे। একটাই টার্গেট रहे আর একটাই টার্গেট এখনো চালাতে আমার উপরে উঠা লাগে আদিবাসীদের সাম্পাতিকের লুটে। এখান বান্ধুক से मारे खत्म हो गया। এখানকার বর্তমান सरकार के द्वारा से बांधुक में मारे के खत्म करवाई दिलक। एखान हमनी के दिमाग से मारवा, लोभ से मरुआ बा, हमनी के माঝে भाग भाग कर कुन मारुआ बाय, हमनी के माঝে 101টা এজেন্ট कर कुन मारुआ बाय, और सबसे डांगर একটা चीज से मार बाय उटा लगे भारत कर संविधान है बढ़िया लाई सब कर लाई समान, लेकिन एखान का हुआ थे six schedule area में ऑटोनोमस काउंसिल में कास्टमारी लोग के धारा से जे तुमन ऑटोनोमस काउंसिल लगे उमन के একটা राइट है, वो हिसाब से का करा था ईसान একটা मेकानिज्म बना था जोन मेकानिज्म के द्वारा से सिक्स शेड्यूल में रहल आदिवासी मान माटी छोड़े के लगा बाध्य हो जाते। এখান বান্দুক से नहीं মারবাই, মোর দিবা ইচ্ছা আছে আপনার, কিন্তু এনেকা আইন হয়ে গেছে মই আপনাক দিব নোৱাৰিম, কি কৰিম ভাইয়া বেয়া নাপাব। তুই কা করাবে সেটা ধানু কোলাই মারবই, সেখানে ওখানে সেখানে ফাইট লাগবই। ইউনিয়ন 10টা হালা করলেও কোনো কাম নাই দিবি। সেহেলাই এহেটা একটা टाइम है, এহেটা একটা আমার बीच में ब्रेन में सब कोई के होए लगी, যেহেতু আমি सब कोई एक একটা ডাঙর লিডার লাগি, যে হামনিও সরকার সে একটা আইন যাতে अमेंडमेंट কারেক্ট পারাই নাকি ওকার উপরে কোনো নাকে। এখন সিক্স শিডিউল বানাই ধুকে উইথড্র করবে নাই পারবো, लेकिन উকার উপরে নতুন আইন अमेंडमेंट কারেক্ট পারাই যায়। তো সেকার সে যেহেতু হামনিকার ভাগ্যবান অটোনোমাস কাউন্সিল ওই AWC Adivasi welfare and development council हो है, उकर जरिए से जेहेतु ई काउंसिल कर जितने सदस्य मन लगाए मन जैत कर खातिर में जान के त्याग दे रहे हैं, सेकर लाई बंदूक दे रहे हैं, ईमान जान के छुड़ी दे रहे हैं, दिन जोन दिन बंदूक दे रहे हैं, सेकर सीमान कर जैत कर सेंटीमीटर है उकर के एक जोरदार तक तालियां पाने ला प्यारे भैया। सेकर लगिन हजारों करोड़ों not only Assam के आदमी, आसाम के ई काम के देखুন অন্য স্টেট के आदिवासी মানে একটা এক্সাম্পল लेवा था যে আদিবাসী के একট কোন স্টেট সঙ্গে নিয়ে হয়, এটা একটা সবসে आदिवासी नाम से যে একট হয়, এটা একটা हिस्ट्रिकल आगे के हिस्ट्री में पढ़ा, এখন भविष्य में और आदिवासी एकट হয় কি না হয় গ্যারান্টি রাখে। तो इमान একটা हिस्ट्री राइटिंग करे একটা आदिवासी चिन्हाक तो आदमी लगाए, लेकिन आगे लीडर रहे এরকম ढेर, लेकिन सब कुछ चमचागिरी करते खत्म हो गया रहे। 1947 में क्या हमारा आदिवासी लीडर नहीं रहे? आज भी कार्बी आंगलंग में जेमा रहा जोन दिन भारत के नामे नहीं पाए रहे, सेकर आगे से भी यहाँ आही आहिनो नहीं बोला राहिनो नहीं बोला, लेकिन ईशान आइन कानून बना था जे कायल कार्बी आंगलंग कर आदिवासी भोट देख पारबो ना नहीं ओके डाउट, सेकर ले हम इकर का चिंता कराती भोट कर लिस्ट में नाम ढुकाए लगी देखा डर ढुके ना नहीं हमार कायल যদি में चांस देबा ना उठाओ डाउट। सेहेलाई हमनी के একটা নতুন अमेंडमेंट करे के लगी এই before MP election में प्रेशर যদি देख नहीं पारबई नতুन हमनी के आदिवासी प्रोटेक्शन के खातिर में যদি আইন अमेंडमेंट करे नहीं पारबई भविष्य में विपद है। कारण सिंपल एग्जांपल बोला था। झारखंड इतना पावरफुल आदिवासी के स्टेट, आदिवासी के झाड़, आदिवासी के विधान, आदिवासी के बोले दपदपनी। लेकिन कायल देखबा, ट्राइबल के छोड़ कोनो आदिवासी मन तो ट्राइबल, काल नॉन ट्राइबल हुआ चीफ मिनिस्टर बानी। कारण काल आई उकर प्रोटेक्शन हमें कारक नहीं पे नहीं मन मन कर भूल नहीं बोला तो शायद कहाँ ना कहाँ गलती होला। एखान भी हमने सेहलाई आज कौन एमपी की यूज करबोय, कहाँ के प्रेशर देबोय, ओटा चला हमें खोज को निकले। और नौतुन ई एमपी इलेक्शन कर आगे आगे जी तो हमारे एमपी कमी नखे। वेस्ट बंगाल में एमपी है, झारखंड में एमपी है, हमारे को कैटा मान यहाँ एमपी है, उमार को प्रेशर দিবি না। আপনি একটু কাম নকরাই যদি এবার ভোট আপনাক নিদিম বা আপনাক আমার জাতির পুরা আপনাক বয়কট করিম, ইতনা তো বলে পারি না, পারি না। आज तेली बाइन है आदिवासी कर वोट से एमपी, आज हीरा हरनिया बाइन है हमारा आदिवासी कर वोट से एमपी, आज पल्लव लोचन दास बाइन है हमार आदिवासी कर वोट से एमपी। এতনাটা আমার अमेंडमेंट করবে নাই পারবাই হলে ও अमेंडमेंट के जरिए से আমি সব বাঁচবই। ও अमेंडमेंट के जरिए से हमार माटी बची। वो अमेंडमेंट के जरिए से सिक्स शेड्यूल में जितना ही आदिवासी मन आई आगे जैसा रहे, उकर से बेहतर होएक लगी वो अमेंडमेंट करवाबई। হইনো নাই বলা চালি না নাই। এইটাকে আমি এখান इंक्लूसिवली, कालेक्टिवली এই चीज के हमें आलोचना कर आज से शुरू करें। 1-2 महीना में একটা ঠিকঠাক करें, गुवाहाटी में और एक बार सबको मिल কোন এটাকে পলিসি বানাল যাক। আর এই তিনটা এমপি কে আমি জবরদস্তি ঘাড়ে যাই কোনো উঠাই আনেক লাগি পারবো না। टाइम हमने के बागरा देखने लगे एमपी महोदय, ओनली 5 मिनट फॉर आदिवासी। 5 बछर तो ले ले, आज तो के 5 मिनट खोजाती। इतने में तो दी पैसा के तो काम ही ना खे तो और पैसा से मतलब ना खे रे। डायरेक्ट बोलते पॉलिटिकल पार्टी के हमारे यहाँ कैंपिंग का लेवल जे तो हमार 10 টাকা पाले बहुत और हमारा आदमी मान तो 10 টাকা एक ढोक पाले बहुत। लेकिन এই ছোট্ট মোটো ভোটটা যে একটা সরকারকে কিतना पावरफुल बनाए देल, कितना আইন कानून बनाए देल, कितना झनकर माटी बाड़ी लुट देल, कितना झनकर जान ली लेवल, ওকে আমি এখানে थोड़ा थोड़ा गम पाती आदिवासी मान सोचा तो आज हमारा आदिवासी एखान एक ही दिन में दुखिया नहीं हुआ है। 1947 से हम थोड़ा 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 कह को नहीं पहुंचा है। और कायल तक যদি আর होशियार नहीं होबो, बागरा दिन नहीं लगे, 5 साल में हमारा आदिवासी कार्बी आलंग में बोलवाए एक दिन या जोन हमार नाना नानी मार रहने खान तो ना खाए ওরকমটা है, हिस्ट्रीটা रहे। एक झान चिरला लेका हो कार्बी आलंग में एकेला তুমি আউট করে দেবা। আমার अनिल टोपला एकला, अनिल टोपा एकला हला करे ने पारी। अनिल टोपा ईशान केस तेस लगाई देবা ने, लास्ट में अनिल टोपा थाइक चटाई जाए जे हुई हुई मैं जानो दिखे उसने हुई। अरे ওরকম हमने के पॉलिसी करा था কেউ लीडरशिप ले खोजन होले इदगे से उदगे से बेलेक टाइप कर मेकानिज्म बना के माने एक्सपर्ट है। शिकार से प्यारे भाई और बहन मान, बेलेक भाषा मैं बोले नहीं चाहता। चला आदिवासी जैत बहुत विपद में है तो सब दिक से एंगल से स्टडी करा ना। আমার একরটা হয় বলতো থোড়া কুছ একটা নিনাস পাই, যেকার দ্বারা সে একটা সার্টিফিকেট বা একটা হাতিয়ার যে ইটু যে আছে আমার, আপনি কিনকা কব ইটু নহব বলি। সেকার স্বামীকে এখান একটা বাত বলে লাগি, ভাৰত নাম নোহোৱাৰ আগতেই আমাৰ অসমত আদিবাসী বিলাক আছিল, সেইকাৰণে আমি খিলঞ্জীয়া, বেলেগ এৰা গেৰা নহয় আমি। এটা বলে পারে আর এই বাতকে নাই বলবা। ढेर आदमी मान बोले ना, हमनी के तो ब्रिटिश आइन है। ये आदमी के लगा थप्पड़ देवा मन। अरे भाई, ढेर आदमी चाइना से आलाए, तिब्बत से आलाए, वो आदमी के हिया का बोले ना, আমি भूमिपुत्र कॉर्पोरेशन সরক कहाँ दिखा, हिस्ट्री में लिखाई चढ़ा जाए। আমি তো স্বর্গর পৰা ডাইরেক্ট আহিলো, সিঁড়িত নামি গেলো অসমত কাহে। আর আমার মান তো কাবা ফুর্তি লাগল, গানা বানাই দেন, हमनी आले आसाम देशे झक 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 ट्रेन गाड़ी में। अरे बाबा, जे নাই জানে লোহ জেন চটাই জেলার কা বলে নিমান তো বিদেশি লাগায় কাহে নো নাই বলা তো এটা গালতি লাগে নো নাই বলা। सेकारलाई कायटा मन सिंगार के आंठू गड़ुआ चढ़ाई दे। तोर सिंगार में कितना पैसा पैसा खूब से पैसा 1 लाख टाका। ये एक गाना से जे गोटाई आदिवासी की हिया कर जे बांग्लादेशी बनाई दी थी, এটা গালতি লাগে না নাই বলা। আর ইসান के गाना करे देबोই যে আদিম মান চাইনা से आलान एको दिन गाना गाই रहन, আমি আইসু চাইনার পোরা কারে, हमनी के কি ফুর্তি লাগি রে। তো এটা हमनी के রং একটা মেসেজ जाथे ना रे बोला গোটা সামে। আজ ওপেনে বলা তোমার সঞ্জয় কিষানীকে ধমকাই রে, তোর এই গানাটা ভাল হয়, লেকিন নাই গাবে বলি, না হলে গড়বড় হয়ে যায় মোর সঙ্গে। I will not compromise with this. The gun, the song which is depriving us for long time, আমি নাই মানব। We are not a slave. We have also identity. We have also the right of Indian. আমার রাইট है যেটা নাকি 1886 chapter 10 इसने दे रहे हैं। हमनी इसने নাই দেন কোনো অধিকার रहे বল কিন্তু দেন। তো সেখানে আমার যে ডাটা ঢের है आसाम में फाइट करे, 1886 chapter 10, Santhal Pargana এটু আছে। আজি হিস্ট্রিকের বাত বলবে হলে ঢের চিজ মান ওলাই যায়। এখন ভারতের নামে নাই শুরু হয়ে रहे। इंडस वैली सिविलाइजेशन এর পেছে এইগুলা নাম গিলা अलग। आसाम के नामे नहीं रहे, শেখার আগে সে আমার আদিবাসী মান I. আজ সাঁওতাল বল, মুন্ডা বল, ইমানকে হিস্ট্রি পাড়বালে পাই যাবা নাম গিলাকে। তো আমি কালে বলবে রে আমাক ব্রিটিশ আনিছিল? আমি অসম বনোৱা মানি আমি হয় ওহেলাই গানাকে বানাহি। ओहे लॉजिक से हमें गाना बनाए। आसाम को कौन बनाया? उठा के एक रात बैठी डियर लकड़ा, মই प्रवीण, का बनाबे, कैसन कैसन लिंक लगाई कौन ई गाना के बनाई दिल। आसाम को कौन बनाए? हम नहीं तो बनाए, लगाओ साला। बागान के बनाए? हम नहीं बनाए, लगाओ। सरकार बनाए, ठेपो बनाया। ब्रिटिश बनाया, ठेपो बनाया। तो गाना क्वेश्चन बनाए কেন গোটা বাজাতে। এখানে ঝাড়খণ্ড के আদি মান ঠিকান ভাল ওহমান গানা করে না। তো মই এই এটা কাহে খোঁজব যে চালা একটা মেকানিজম বানাই, একটা প্রেসার দেবে, বেলেগের উপায় রাখে। आंदोलन आंदोलन चलते रही। এটা जास आदमी के गरम करे के ए रास्ता में आठू गाड़े धरना देख से कोनो नहीं। सरकार হুই হলে अमेंडमेंट আর এই अमेंडमेंट के कारण যাও। আর আমার কাউন্সিল के আসল আসল মানুষ মান হয় রাউর মানি কাছে নাই পিছাইক লাগি। राउर मान के যদি यहाँ टुपी पिंधाई खजबा হলো, लेकिन আমি तो के नहीं छोड़बो। सीधा बात नका कहा। हमार दादा लगाई मान लगाই না নাই দুর্গার পিটার আমার দাদা লাগায়। এই দাদা মান যদি পিছু পায়, ইমানকে পিছু দিকে ঠেলবো কি নাই বলা? ঠেলবই কি নাই? दादा के पीछे भाई रहिए और वहाँ नो कॉम्प्रोमाइज। और वो लॉजिक आदमी लगाए पिटार डांग और আমার দুর্গা ইমান কম্প্রোমাইজ করাই আদমি নাই লাগায়। কারণ কম্প্রোমাইজ নাই করলেও लेकिन उमान के दम नहीं दमाए दुर्गा, लेकिन चुपे रह जाए, दमो नहीं दी, उमान रगाव नहीं हो भाई। उकर माने का उमानो तो करे नहीं पारबाई ना। हमने के खेदा खेदी पारबाई नहीं पारबाई, लेकिन पीटर रंग थोड़ा उल्टा है। कोनो ना कोनो देशे मारवाई चढ़े दे और मजा से बैठ गई। सेकार से हमारे ऐसा खतरनाक लीडर है, तो काहे डराबई? चला ई एमपी दुई जन के हथियार बनाबई, हमार लगे नতুन আইন अमेंडमेंट করবই। ইকার পিছে আমার এনে প্রোটেকশন পাই যাবে। সাংবিধানিক সুরক্ষা পালি হলে নি বাদ বাকি ভোটার সোটার আর ই বাগান के हाजरा पाजरा डारे बढ़ाई चढ़ाई যাবে। আর একটা লাস্ট বাত, पढ़े तो लगी उके मैं बारे बारे नहीं बोलबो। पढ़े लगी एनी मींस उकार में कॉम्प्रोमाइज नहीं के। एकेटा हथियार है, बंदूक तो खत्म, कागज और कलम। ई हथियार के बड़ा सब कोई बढ़ावा, सब कर घरे घरे होय लगी। जे मन स्कूल छुड़ है, ओहो मन के हथियार। हमारे खान हथियार होई कागज আর কলম। এটাই সবচেয়ে ডাঙর হাতিয়ার। চালা 10 সাল ইউজ করে দেখবো, সব কই ছোট আর ডাঙর সে দেখবা আমার আদিবাসীকে নাকশায় চেঞ্জ হই। এটা একটা মোর এক্সপিরিয়েন্স বলেলা। সাথে সাথে এই जोनटा मकसद से बैठी ये न्यूज़ ईसन फटाई दियो। ऑल आसाम में এটা दरकार है। यहाँ के मीटिंग करा थे, का करा थे, कर मतलब ना के ऑर्गेनाइज बाय उमुक, मोर नाम ना के ওটা দরকার না के। ডাইরেক্ট তা লাগি আমি আদিবাসী অসমৰ ভূমিপুত্র ও লজিক से আমি যাব। ऑर्गेनाइज जियो करी ओकर लीड हमार जेहेतु एडब्ल्यूसी कराते, ओहे करब। समर्थन हमें सब कोई करबई। देखिल देखबा इकर से कुछ ना कुछ मोटिवेशन हमार आदिवासी में आई चाहिए। और देखबा आगे का डेवलपमेंट काउंसिल से आकाश पाताल डिफरेंट है। उमन कोनो दिन मीटिंग ना हेकाय रहे, का देना उको गम नहीं पाइला। इमान के যদি पैसा मारे के धंधा रहा ताकले मीटिंग नहीं हकाता है, तो नहीं गम पाबा चुपी चुपी करता है। लेकिन इमान के इच्छा है जाइत के कोनो ना कोनो चेंज करे मतलब इच्छा है। তার मैं बागरा लंबा चौड़ा नहीं बोलबो। যেহেতু जाइत ले कुछ कुछ हमारा भीतर में आशा हुई कुन स्टेप लेवा थी, ओकर में रौरमन चेतना पारबा, सपोर्ट करावा, जबरदस्ती नाखे। रौरमन যদি आदिवासी নিজেকে सोचाला आवा और हमनी के आइडेंटिटी तो करेक्शन करे लगे। आइडेंटिटी যদি আমি কারেকশন নাই করবো, এসটি জিন্দগি में নাই পাবো, মুর চাটাই যাওয়া। যে সাপোর্ট হয় ওপেন সাপোর্ট কৰিম, কিন্তু আপোনালোকে এসটি দিব পাৰিব না নাই? সেখান স্টেপান, মই, বিমল जाइकुन जोनटा নাকি এখান বিবিন্দা बाय ताज होटल में একটা रूम में बैठ कर मन लिखित तो दे रहे हैं। আর আইস এসটি নাই দেয়, সে কারণে আমি ওপেন বিজেপি কে গাড়ি আবো মই, বিয়া নাই পাবা কেউ যদি বিজেপি কে রাখা। কাৰণ আপোনালোকে জবন দিছিল, লিখিত দিছিল, আৰু আজি কি হ'ল এছটিটো? কুছেক পারবে কি নাই বলা তো? আমি সমৰ্থন কৰিছিলো যদি অপেন কৰিছিলো, লুকাই লুকাই কৰা নাই। সেই হিচাপত ভোটো দিছো। আজি যদি এছটি নিদিয়ে, অপেন গালি দিম ৰে বাবা। তাৰপিছত আপোনালোকে কি কৰে কৰে কৰি থাকক। কাৰণ আমি ইয়েছ তো ইয়েছ, not তো নটে not. চিধা কথা, আদিবাসী চিধা চাধা মানুহ, আমি পলিটিক্স কৰিব নাজানো। আৰু সেইটো মাকচাদত লৈ আমি 8 তাৰিখ দিল্লী মে ধাৰণা ৰাখিম। কাৰণ आदिवासी एक एकॉर्ड हो जाते हजार बार धन्यवाद। एकॉर्ड के पीछे जोनटा इम्प्लीमेंटेशन करेक्ट रहे, इतना लेहमिया का करेक्ट लगे। आज इंटरिम काउंसिल एक साल करेक्ट रहा है, ওটা कितना लेट कर रहा है। पैसा विड्रॉ करेक्ट रहा है, कितना लेट कर रहा है। का लगे? তার মানে ইলেকশন के আগে আদিবাসী মান মানে পয়সা মাল নাই হোক, নাই হলে সরকার के ভোট দেখলাই মান নাই হিচকি যাবাই। এখন सीधा बात रे, আমি যদি মহাজন হয়ে যাবই না, কোনো পলিটিক্যাল পার্টিকে খাতির নাই করবে। আরে তোক আমি না মানু কাহবই না নাই। एकर नहीं हम आदमी के सिर्फ चाखे के देवा खाए, थोड़ा चाट चाट আর চাই তো নতুন বেশি নাই খাওয়া। कारण तूने एकदम सीधा हमारा आसाम में है, इलेक्शन कैंपिंग होएला, दिल्ली लेल, बॉम्बे लेल कैंपिंग ही नहीं है। সব জানেন তো কি সেকার লাই आशा कर नेतृत्व में जे মই আহো, मुझे जे तो चुनाव चाहे, वो हिसाब से मैं do और डाई में जे पारे से कहा थो। एकेडाई मकसद है, आदिवासी मन आज तक भी कॉन्स्टिट्यूशनल प्रोटेक्शन हमें नहीं पाई। एकट हो जाए पारे, बट 2.1 में যেটা এসটি এর बात লিখ দে, লিখে দে এসটি দিবি, সেটাকে কে গ্যারান্টি লি দেখ তো? কেউ গ্যারান্টি লিখनो रे যে उमुक तारीख में हमारा डिस्ट्रिक्ट डिक्लेयर हुई, কেউ বলে নাই পারো। লিখে দে এসটি দিবি, সেটাকে কে গ্যারান্টি ले पारे बोला तो? कल नायो भी हुई, इसने डे बाय डे कर हमने खत्म करवाए, लैंडलेस करवाए, डी वोटर्स करवाए। आज भी देख बार ढेर कॉन्स्टिट्यूंसी में हमने के माइनॉरिटी कर देन। सुनितपुर, सीधा साधा बात, जोनटा के देख बेले आदिवासी एक बागरा रकम लागेल नहीं, उमाय दे हमने के आदिवासी मन कर वोटर्स। सोचा, कुकराझार में माइनॉरिटी कर वोट बढ़ जाए। वहां যেহেতু कुकराझार में हमें सेकंड पोजीशन रही, हमने का थर्ड में आई चाटाई चाहिए। सोचा, তার মানে ভোট में हमार नामे ना के सेकरम सुनितपुर हमार है रहे तो कल नहीं खे सेकंड पोजीशन में आई जाई तो हमार का होई अवस्था? পলিটিক্যালি যদি আমি শক্তিশালী নাই হবই, जितना कोनो करा कोनो নাই হই। যেহেতু আমি লাত খাতি না ডে বাই ডে, আর এই লাত খাই কোন শিখালটা কোনোদিন ভুল নাই হয়। কিতাব পড়ালটা এই থিওরি মে কোনো একটা ভুল হয়ে যায় পারেল, কিন্তু লাত খাই কোন যোনটা জ্ঞান পাই, আর্মি কে ধুলাই খাই কোন যোনটা জ্ঞান পাই, এটা কেতিয়াও ভুল নাই হয়। आज हमें सबको आर्मी के मार खावाला आदमी लगे, सेकर से आज हमें कॉम्प्रोमाइज नहीं करा थे। आज जितना दिन तक संविधान के ओर से मैं प्रेसिडेंट रहा, मैं कोनो दिन कॉम्प्रोमाइज नहीं करा। ई साउंड जैसा ना है उसन राही जोनोई सरकार आओ, हमें जी कोनो पॉलिटिकल पार्टी से बैठे पारिल, बातिया पारिल अरे भाई, लेकिन उकर चामचा हमें नहीं लगी। सीधा बात, बीजेपी के एक दिन होएले समर्थन कर रही, নিজে বল रहे যে আদিবাসীকে আমি এসটি দিয়াই দিম। এখান আমি সেদিন জামান দিয়ে रही আপনার আইডেন্টিটি কারেকশন বলে হে এসটি পাবে। সেহলাই মই বাগরা লম্বা চौड़ा नहीं बोलबो। लैंड के बारे बहुत लंबा चौड़ा चैप्टर है, ई करले एक दिन एकदम सेपरेट चैप्टर लगी, लेकिन राइट तो आहे, ओके के प्लेस करी। प्यारे भाई बहन, सेहलाई आइज राउर मन के भेंट पाइकुन ভাল লাগলা, धन्यवाद। और अहेर कम हमार जैत के खातिर में रासुन नियर एक जगह एक लगे, रासुन के गुड़ीटा एकेटाই रहेला, बाद बाकी सब बेलेग बेलेग रहेला। सेरकम जैत के नाम कहते साथ हिंदू ख्रिस्तान सब भूले जाबा दे, उरांग मुंडा खाड़िया सब भूले जाबा, आदिवासी कहते साथ रासुन नियर I जाबा। দেখবা सरकार हमार ढुकनी दी আর সরকার জানাতে আজ না হলে কাল आदिवासी कोनो ना कोनो হয়। আর ওটা चैनल में शुरू कर दो, ऑल इंडिया में आदिवासी मान एखान यूनाइटेड हुआ थी। से करले उनके 7 तारीख में मैं बैठा, उनके हका है, वेस्ट बंगाल, झारखंड, त्रिपुरा से सब कोई बैठा थे। यूट्यूब में दिख दिख कर मुझे पालाई नहीं की तो बारे बारे फोन करा था और फोन कर पूरा कन गेला बार एक बार बैठली वेस्ट बंगाल में और 7 तारीख बैठा थी। একটা ইচ্ছা, ইচ্ছা না লাই, ওটা একটা टारगेट है। आदिवासी इतना रहे काले आज भी प्रोटेक्शन में नहीं थी, सब कोई के माने विपद है। सेकर से एखान हमने के আইজ না হলে কাল ऑल इंडिया में यूनाइटेड हुई और किबा একটা হই, ওটা पूरा भरोसा है। धन्यवाद, जोहार, जय आदिवासी।